ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು. ಶ್ರೀ ಹರಿಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಸುವರ್ಣ ಚಾತುರ್ಮಾಸ 2016 ಮಂಗಳೂರು ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಗುರುವರ್ಯ ಶ್ರೀಮದ್ विद्याधिराज तीर्थ श्रीपाद वडस्वामी सुवर्ण चातुर्मासाचे हायलाइट्स पळोवचे पुरे आमगेले भजक वृंदाक आनी स्पंदना टी वीक्षकांक तुम सगळ्यांक हांव कुंबळे नरसिंह प्रभू मंगळूर चातुर्मास कमिटी सेक्रेटरी तुमकां स्पंदना टी व्ही तर्फेन आनी चातुर्मास कमिटी तर्फे तुमकां भव्य हांव स्वागत करता.
आता आम्ही एक सान विराम घेऊया. विरामानंतर आमगेले तुमगेले भेटी. विठ्ठलाच्या पायी सरारली वीट, विठ्ठलाच्या पायी सरारली वीट. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು. विठ्ठलाच्या पायी सरारली वीट, विठ्ठलाच्या पायी सरारली वीट. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು. विरामानंतर आपस स्पंदना टीव्ही सुवर्ण चातुर्मास 2014 हायलाइट्स पुढच्या प्रत्येकाला गाव स्वागत करता आणि आजचे भजन कार्यक्रम या कार्यक्रम पुढे घेऊया.
येदोलते तुम्ही आईचे भजन संध्या कार्यक्रम आमगेले युवा कलाविदर कार्यक्रम पळयला तुमच्या कडाक सांगता हांव तुमकां धन्यवाद करताच आणि ह्यो कार्यक्रम हायलायट 8:30 ते संजे तशें सकाळचे 8:30 ते स्पंदना टीव्हीर मात्र तशीच आमगेली तुमगेली भेटी आणि पाय संजे 8:30 ते जय श्रीराम जय श्री विठ्ठल. विठ्ठलाच्या पायी सरारली वीट, विठ्ठलाच्या पायी सरारली वीट. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು.